हाँ, ताकि आज एको गो जजमान लोग आई लोग की ने पतरा देखावेला आज यही न रह जाए के पड़ी का। हाँ? बाल बच्चा का खाई आए कुछ समझ में आवते नइखे। जजमान है भगवान, कुछ के नहु से जजमान के टपकावल जाए कि कुछ बाल बच्चा के खाए पिए के जुगाड़ होखे। बाबा गोर लगिले। खूब खुश रह, आनंद रह। कह चला और सब सुनाव का खबर बा। बाबा सब तो कटते बा, खरवास बीत गयल। अब हमर शादी बियाह देखी ते लगन में बा कि नहीं थे। बच्चा अभी तक ले तोहर शादी नहीं खे भय ने बाबा तो हई बच्चा के करवा। ई तो हमरे बेटा बा एगो। अच्छा, परिवार भाग गयल बा। परिवार भाग गयल बा तो फिर से बियाह करे के सोचल जाता है। हाँ बाबा ठीक बा, तो दिन देखावे के बा। हाँ बाबा दिन दिखावेला बा। तो बच्चा आओ बेटा है ने बैठ दिन का एके गो बनत अटे। हाँ खरवास में बड़ा बढ़िया दिन बा बाबा देखी। हैं? तो दक्षिणा बोलल जाए जजमान। बाबा दक्षिणा में एक जरकिन रउआ के तारी दिवा सकिले। अरे नदी के बच्चा बरारी। ई का कह देला बच्चा। हैं? बाबा ये हमरा बा। चेला कुछ और बोला बच्चा, तब न जच्चा बच्चा खुश रहब बच्चा। हैं? मार्था के चेवर हुआ नामे लिख दे बाबा। अरे बच्चा हो भाग। तो खरवास में दिन बन रहल बा। ठीक बा। 14 जनवरी के तोहर बारात पिपरा जाए। ठीक बा। तो शादी ब्याह के दक्षिणा तैयार होखल जाओ आ कुछ दक्षिणा देवल जाओ कि हमर बाल बच्चा डोली में जइहन की कार में जइहन। बच्चा 4 चक्का से जाए के बा। ठीक बांसो लगी हरियर का। हरियर का बांस लगी आ 4 गो आदमी लगी। ठीक बा। ए बवारुआ बियाह कराओ थी किस तरह। बच्चा बियाह करा रहल बनी। पहिलका बियाह से ओहू से बढ़िया दूसरका बियाह करा रहल बनी बच्चा। बाबा पहिलका ही बियाह रहे। ठीक ने इहे बच्चा ई बियाह सबसे बढ़िया बा। सबसे बढ़िया दिन भी देख रहल बनी। देखी दिन बहुत अच्छा बा। ठीक बा। यही दिन पर शादी करके बच्चा एकदम खुश रहे के बा। ठीक ठीक बा, तब हम चलिए। जय राम जी के बाबा। खूब खुश रह, आनंद रह।